राजगीर में शांति स्तूप के स्थापना के 55 बच्छर पूरा होवे पर बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि 55 बच्छर से भाईचारा के सनेश दे रहल है शांति स्तूप। बिहार के 9 जिला में खनिज भंडारण के है संभावना। अब राज्य में सीएनजी और सौर ऊर्जा से भी चलावल जाए नाव। बिहार में होवे वाला उप विधानसभा चुनाव में कुल 51 उम्मीदवार अपन नामांकन के पर्चा दाखिल कैलका है। 12वां राष्ट्रीय प्रयास नाट्य मेला के बैनर तले मखदुमपुर में रश्मि रथी, दशरथ मांझी, नागमंडल और विदेशिया नाटक के मंचन कैल गेल। भारी दर्शक नाटक देखेला उमड़लन। झारखंड के पूर्व मुख्यमंत्री मधु कोड़ा के चुनाव लड़े पर बैन अभी रहत जारी। 27 गो विमान के बम से उड़ावे के धमकी फिन भेटाए। 8 महीना से अंतरिक्ष में फंसल अंतरिक्ष यात्री सभे के सकुशल धरती पर लावल गए। बाकी सुनीता विलियम्स और बुच विल्मोर अभियो अंतरिक्ष में हथ अटकल। 42 आदमी के मौत के मामला में बांग्लादेश के पूर्व प्रधानमंत्री खालिद जिया के भेटायल क्लीन चिट। हवाई हमला में 72 गो फिलिस्तीनी के मारे जाए के आ रहा है खबर। पाकिस्तान के चेक पोस्ट पर आतंकी हमला में 10 आदमी के है मौत के खबर। कंचनजंगा में 13 गो हिम तेंदुआ के है घर ऐसा भेटा रहा है खबर। आखिरी दिन इमामगंज और बेलागंज विधानसभा ले 14 गो प्रत्याशी अपन नामांकन कैलन। बेलागंज से लालू यादव, सुरेंद्र यादव और विश्वनाथ यादव नाम के प्रत्याशी भी कैलन नामांकन के पर्चा दाखिल। बांके बाजार में जद राजद उम्मीदवार रोशन मांझी के पक्ष में जनसभा में औरंगाबाद के सांसद अभय कुशवाहा कहलका कि इमामगंज के बेटा बनत यहाँ के विधायक। और अब कुछ खेल के समाचार। न्यूजीलैंड के बॉलर सेंट्रल 7 विकेट लेके भारत के कमर तोड़ दिलन। हार के खतरा मड़रा रहा है। जौन भारत ई टेस्ट हार गेल तो लम्हर समय बाद न्यूजीलैंड भारत के टेस्ट सीरीज में हरावे के सपना पूरा कर ले। सुल्तान जोहर कप में भारत न्यूजीलैंड के बीच मैच 3-3 गोल से ड्रा रहा। डेविड वार्नर के कप्तानी पर से प्रतिबंध हटा लेवल गए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आखिरकार कमजोर पड़ गए डाना तूफान। बाकी तूफान के असर देश के 7 राज्य में देखा जा रहा है। अपन बिहार में भी एक असर है। आसमान में बदरी है, कहूँ कहूँ छिटपुट पानी बरस सका है। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।